लहो, ऊपर हमारा गुलाब काहे फेंके लहो। अरे चेक करनी तहरा के ए हो बोलो काहे रहिया में घूरी घूरी देखे लहो, ऊपर हमारा गुलाब काहे फेंके लहो। हम ना होई ओइसन सुन साफ साफ कही, एमे के होई कि ओमे के होई तेही बताओ हब के में के होई। एमे के होई कि ओमे के होई तेही बताओ अब के में के होई। अरे भाग कह रही हो बतिया मान जवन कही आ जइबना त परेशानी में। अब न करब तो बोल कब करब, इहे तो होला जवानी में। हाँ तो जवानी में पिटाई होला मालूम बनू। अच्छा बतिया मान जवन कही आ जइबना त परेशानी में। अब न करब तो बोल कब करब, इहे तो होला जवानी में। खा लेबो तू काट के छाली समझे लगा दही। एमे के होई कि ओमे के होई तेही बताओ हब के में के होई। एमे के होई कि ओमे के होई तेही बताओ हब के में के होई। म्यूजिक बाय गौरव रोशन। गोधन तोहार कूट देही जानी जे भाई हमार हो। कहते हब मुकेश मनीष से चलेला चक्कर तोहार हो। ई का बोलता रहो। अरे बुझ सब तो बुझते बाड़ू। गोधन तोहार कूट देही जानी जे भाई हमार हो। कहते हब सुदेश पटेल से चलेला चक्कर तोहार हो। हीरो बाबू पिटा जइबो तू बात कहीं सही। एमे के होई कि ओमे के होई तेही बताओ हब के में के होई। एमे के होई कि ओमे के होई तेही बताओ हब के में के होई। अरे बता ना दो के में के होई।